बान तीन पचाण जो हुम दिनोंट पारा खिताबन की विरासत दौरान निगरानी लकर शिकारपुर मनूमल जमचोर पतो है मनूमल जी तलीम खाते के अमलदार गी थी आध टेक्स्ट बुक बोर्ड जहा अमलार भी गडी में शरीक थिया

अव्हांखे अहम ख़बर जूं जाम शुरूआति सिंध टेक्स्ट बुक बोर्ड जा दर्सी किताब है। वियर हाउसिस में रखण बदिरां ॿारनि ताईं पचाइण जो हुकुम डि॒नो वियो आहेट पारां किताबनि जी विरासत दौरान निगरानी लाइ मुक़ररु कयलु डिस्ट्रिक्ट शिकारपुर मनूमल जाम शुरु पहुतो